एक बा कोरोना के बड़ा महामारी, दूसरे में आई गईल परबाई भारी। एक बा कोरोना के बड़ा महामारी, दूसरे में आई गईल परबाई भारी। तब कहीं के रहेले भोला जी तो बराउन में, बानी जंगल हमर टाउन में, असो जल कैसे चढ़ी लॉकडाउन में। रउआ बानी जंगल हम टाउन में, असो जल कैसे चढ़ी लॉकडाउन में। अपना सेवा कवा के बूझी लाचारी, बंदिया में आके बाबा जल कैसे ढारी, जल कैसे ढारी। अपना सेवा कवा के बूझी लाचारी, बंदिया में आके बाबा जल कैसे ढारी। दुनिया साउन में रउआ बानी जंगल हम टाउन में, असो जल कैसे चढ़ी लॉकडाउन में। रउआ बानी जंगल हम टाउन में, असो जल कैसे चढ़ी लॉकडाउन में। गाड़ी घोड़ा चलत नइखे कोरोना के बहाला, कैसे आई देवघर बाबा कुछ न बुझाला, कुछ न बुझाला। गाड़ी घोड़ा चलत नइखे कोरोना के बहाला, कैसे आई देवघर बाबा कुछ न बुझाला। तो विकास सोनू सुडू सेट डाउन में, रउआ बानी जंगल हम टाउन में, असो जल कैसे चढ़ी लॉकडाउन में। रउआ बानी जंगल हम टाउन में, असो जल कैसे चढ़ी लॉकडाउन में।